लव मैरिज में प्रॉब्लम्स ना है, ये तो वही बात हो गई कि सूर्य पश्चिम से निकल जाए। लव मैरिज में फैमिली प्रॉब्लम्स नहीं थे, और भी कई सारे प्रॉब्लम थे। फैमिली तो तुरंत एग्री हो गए थे, मेरी फैमिली भी उसकी फैमिली भी। মাকে ভালোবাসি অবভিয়াসলি, কিন্তু বাবার পরে আমি বাবার পরে মা, মার পরে ওকে বলতে পারো, কারণ মানে বাবা আমার কাছে সব থেকে